कीजे। अरे आदूराम जी महाराज के। अरे। कि ओ तो राजी खुशी रो काम है, कोई जोर जबरदस्ती रो काम थोड़ी है। है कोनी। आदूराम जी महाराज के, अगर थारो जीव राजी वे। अरे। भक्ति राजी होने कीजे। कीजे। जे थारो मन कयो नी मोने तो दोष गुरो ने मती दीजे। अगर मन ही कहणो नी करे, मन लोभी, मन लालसी, मन संसल, मन सोर, अरे मन के मते ने हालणो पलक पलक मन और। मैं जोण्यो मन मर गया, बळ जळ हुआ बबूत। बबूत। अरे मन कुत्ता आगे खड़ा, ज्यों जंगल में भूत। भूत। अरे महात्मा लिखे, मन के मेले सड़ूं पैरूं मोती कौन? कौन? अरे साहिब रे हाथ है कतरणी, राखे जू अनुमान। अनुमान। कातर है वा राम जी रे हाथ में। अरे मन की हारी हार है, मन की जीती जीत। जीत। अरे वो मन पहुंचावे वैकुंठ में, वो मन करा दे फजीत। मन रो खेल है। अरे। और मन माथे जिने कब्जो कियो। खमा। हमजणो संसार कब्जे कर लियो। अरे। और मन कब्जे नी है। खमा। मन कर दो रे लाफी खाऊं, हीरो खाऊं, लाफी खाऊं तो कामड़ो गड़बड़। अरे। क्योंकि मन रे माथे कंट्रोल वेणो चाहिए। खमा। और मन री लगाम काबू है नी। अरे। तो नहीं तो वा પછી राजा वाली बात ही, राजा रे रावळे धके कोई एक व्यापारी आयो। खमा। बढ़िया घोड़ा लेन आयो। आयो। अरे काठियावाड़ रा मालोणी रा। अरे। घोड़ा लान रावळे धके खड़ा करिया। खमा। राजा रो कोई संतरी बारे खड़ो। अरे। उणे पूछ्यो रे, इण घोड़े रो काई मोल है रे? खमा। तो व्यापार करे जगह तो उणियारे ऊं ओळखे। अरे। उणे कहे रे भाई, थू माथाकूट क्यों करे, थारूं घोड़ा लईजे कोनी। अतरो कयो। खमा। अरे सा करते केतली गरम घणी वे। हाँ वे। वे तो सा हुए। अरे। पण केतली गरम वे। राजा रो आदमी हो गयो। खमा। उणे के मारूं घोड़ा लईजे ही कोनी। अरे। ओ गयो राजा सामने कयो, राजा साहब। खमा। बारे घोड़ों रो व्यापारी आयो है। आयो। बढ़िया नस्ल रा काठियावाड़ रा मालोणी रा घोड़ा लेन आयो। आयो। अन अपणे रावळे में राखे जेड़ा। राजा कहे, एड़ा घोड़ा है तो हालो देखो। अरे। राजा साहब घोड़ों में फरतो फरतो एक घोड़ो पसंद करियो। खमा। राजा पूछे रे, इण घोड़े रो काई मोल है? अरे। तो वो तो उणियारे ऊं ओळखे। खमा। उणे कयो, हजूर, आप नगरी रा राजा हो। अरे। घोड़ो मैं रावळे में भेंट कर देऊं। हाँ। घोड़े रा रुपया आपरे कनूं लऊं कोनी। लेकिन घोड़े री आदत खराब है। अरे। घोड़ो कोई रावळे में नुकसान कर दे। खमा। अन आप मने सजा परी दो तो टाबरों सेटी घाल दो। अरे। कई राजा जोगी अगन जळ ज्योंरी उल्टी रीत। रीत। कई राजा जोगी अगन जळ ज्योंरी उल्टी रीत। रीत। और डरते रहो परशुराम ओसी पाळे प्रीत। जल जोगी जमराज अग्नि से अलबत डरना। डरना। अरे भूल चूक महाराज भरोसा कदी नहीं करणा। आप मने सजा परी दो तो। अरे। राजा कहे रे, थने 100 ही गुना माफ है। मने कह तो खरो। खमा। एड़ी घोड़े री कहूं आदत खराब है? अरे। घोड़ों रो व्यापारी के। खमा। के राजा साहब, ओ घोड़ो किणी समार ने माथे बेवा को दे। दे कोनी। राजा के, आई बात है। अरे। मारे रावळे में घणी बैठा अठे। हाँ, फोकट रो आटो तोड़े। हमार चाल बताऊं। अरे। रावळे में घुड़सवार बुलाया बारे। खमा। एक के सवार ने चाढ़े घोड़े रे माथे। घोड़ो हनहनाट कर परो धगले पगों वे अधर। अरे। सवार ने नीसो पटक। खमा। धगला पग माथे दे। अरे। खत्म कर। हाँ। अन एके पाड़े जाइन ऊबो रे। एड़ा 50-60 सवार खत्म कर दिया। अरे। राजा के रे, नुकसान होण में तो कोई कमी राखी कोनी। इने राखी नी। अरे। पण आपे जबान में बंध गया। खमा। इने कोई सजा तो दे नी सको। जणो राजा साहब ढिंढोरो पिटवायो। अरे। गांव में हाको करायो। खमा। ढोल बजायो। अरे। एड़ो कोई है? हाँ। इण घोड़े माथे कोई सवारी करन बतावे। अरे। उणने राज खजाने रे मों मूंडे रे मोंगियो इनाम दो। देयो। इनाम लावण कुण नी जावे? अरे। ते जणो उठे कई बोयो खोसता गया मार जेड़ा। अरे। जणो भाई हमारे इनाम लेना हो। लेना हो। हमें मेळो लागो रावळे धके। खमा। जेड़े कोई चौधरी साहब बळ थेलो लियोड़ा जावे। जावे। पहला वही साधन हो। खमा। रावळे धके मेळो देखियो। अरे। मिनखों रो। खमा। अन चौधरी साहब विचार करे, एड़ो कानो मेळो? अरे। चौधरी आपरो बळ थेलो रोक। खमा। अन गया राजा साहब कने। अरे। राजा साहब ने कह्यो, राजा साहब, एड़ो कानो मेळो है? हाँ। राजा कह रे, ओ घोड़ो ऊभो है नी? खमा। इने माथे सवारी करन बतावे, उने राज खजाने रे मों मूंडे रे मोंगियो इनाम दियो। उन टाइम में। अरे। उन चौधरी साहब कह्यो, राजा साहब। खमा। मारे ओंखों देखते एक सवार ने चाढ़ो देखो। अरे। राजा कह रे, 50-60 रो ढगलो करा दियो, भले क्यों मरावे? खमा। एक तो मारे कहणे हूँ चाढ़ो। चाढ़ो। राजा साहब चौधरी रे कहणे एक सवार ने भले चाढ़ियो माथे। अरे। घोड़े री वा ई आदत। खमा। घोड़ो धगले पगों होयो अधर। अरे। सवार ने पटक। खमा। धगला पग माथे दे। अरे। अन खत्म कर एके पाड़े जाइन ऊभो रियो। चौधरी राजा ने कह्यो, राजा साहब। अरे। मारे समझ में आ गई बात। खमा। इण घोड़े ने मारे घरे ले जाऊं। अरे। 7 दिन मारे घरे राखूं। राखूं। और सातवें दिन थाने इने माथे सवारी करने बताऊं। राजा के रे 7 दिन कोनी। अरे। तू भले 7 महीना राखजे। खमा। पण मने तो इण माथे सवारी करने बतावणी। राजा चौधरी साहब घोड़े ने लेन गया घरे। अरे। अपणे गायों भैंयों बांधो नी। खमा। सार बाड़ा वेगे। अरे। उणे मों ले जान घोड़े ने रोकियो। खमा। चौधरी ने मालूम हो, पतो। अरे। कि घोड़े री आदत खराब है। पण चौधरी देखियो रे, अठे कोई देखे कोनी, आपे सड़ों तो परा। हाँ। चौधरी साहब सड़िया घोड़े रे माथे। घोड़े री तो वा ई आदत, घोड़ो हन्नानाट करन होयो धकले पगूं अधर। अधर। चौधरी भड़ाक यूं माथूं कूदन एक बार जान ऊभो रियो। अरे। चौधरी के रे माथे आवे ने खत्म कर दे तो। खमा। चौधरी के ओ हमझ में आई री। अरे। ई घोड़े के कोई उलाळ पड़ियोड़ो। पड़ियोड़ो। भाई बळ ठेलो उलाळ वे नी। खमा। ज्यों ई घोड़े के उलाळ पड़ियोड़ो। बळ ठेलो तो उलाळ वे। खमा। जणो देखे जुआं रे माथे भार दो। अरे। जणो दराळ हो जावे। खमा। ठीक हो जावे। अरे। पण घोड़े रो उलाळ ठीक कीकर करणो? हाँ। चौधरी साहब रे घिरे सिमट रा कटिया खाली होयोड़ा घणी पड़िया। पड़िया। रेत हूँ भर भरन घोड़े री नों मां टेरना हरू कीधा। अरे। हात-आठ कटिया टेरिया। खमा। हमें घोड़ो माथो ऊंसो नी करे। अरे। क्यों? भे बे गियो। डर बे गियो घोड़े में। अरे। अन डर मिनख में होणो चाहिए। खमा। कई तो बोयो खोसे के मैं किणूं डरूं कोनी। हाँ, डरूं ही कोनी। अरे डर मिनख में अवश्य होणो चाहिए। बेटे ने अरे। बाप रो हमेशा ही डर होणो चाहिए। चेले ने खमा। गुरु रो हमेशा डर होणो चाहिए। भगत ने खमा। भगवान रो डर हमेशा होणो चाहिए। अने मिनख जन्म ले, अब इण धरती माथे आन केड़ो कर्म करो। अरे। उण ही मिनख ने डरतो रहणो चाहिए। डरतो रहणो चाहिए। गुरु डर, हरि डर, जगत डर और करणी डर। अरे। ये चार प्रकार रा डर है, ये मिनख में अवश्य होणो चाहिए। ते जणो है, उणने मो डर बे गयो, बे हात-आठ कटिया आगा लिया। खमा। अन घोड़ो माथो ही ऊंसो नी करे। अरे। क्योंकि भय बे गयो, डर बे गयो। खमा। अन अपणे मारवाड़ में केवत है। अरे। कि भौ टाळ कदी प्रीत वे कोनी। डर टाळ कोई काम नी आवे। अरे। क्योंकि महात्मा लिखियो जिण टाइम में। खमा। अब एक घोड़े रे माथे चढ़िया है। हाँ। अन जावे रावळे। अरे। राजा देखी रे चौधरी घोड़े चढ़ियोड़ो कीकर आवे? आवे। कोई मेळे जा। खमा। घोड़ो कोई पलटान ले आयो। अरे। राजा साहब ओळे दोळे फरिया। खमा। राजा कहे रे घोड़ो तो हागी। अरे। जके में तो कोई फर्क है कोनी। राजा पूछे रे चौधरी बेली थे करियो काई, घोड़े ने कोई दवाई बीजी पा दी, काई करियो? अरे। चौधरी कह्यो राजा साहब की दवाई को पाई नी, घोड़े के पड़ियोड़ो हो उलाळ। उलाळ। मैं उलाळ काढ़ दियो, मैं थोरे माथो ही ऊंसो नी करे। अरे। तो दृष्टांत रो केवण नो मतलब है, दृष्टांत रो भाव है। खमा। कि अपणे मन आळो घोड़ो है नी, हाँ। इणी लगाम काबू वे तो भवसागर हूँ बेड़ी पार है। जे थारो मन कयो नी मोने, दोष गुरो ने मती दीजे। दीजे। अरे आ भक्ति राजी होने कीजे। कीजे। तो के बड़े। अरे। उण टाइम के। खमा। झूठी निंद्रा कुबध कटारी, ए पहला तज दीजे। दीजे। अगर जीवन रो भलो चावे, खमा। तो झूठ बोलणो। हाँ। किणा ई कासड़ा करणा। अरे। किणा ई घर बिखेरणा। खमा। ए तू किणा हगपणिया छोड़ावणा। अरे। ए तू अगर जीवन में भलो चावे तो छोड़ दे। छोड़ दे। खमा। अरे चुगलीखोर आदमी वे नी। खमा। संत महापुरुष तो के। अरे। कि चुगलीखोर आदमी वे ने अपणे पाड़ोही परो बणे नी। हाँ। तो बहुत ही बढ़िया है। बढ़िया, बिगर हाबुन, बिगर पाणी मैल धोतो रे। अरे। महात्मा लिखे है, केवे चुगलीखोर ने तो नेड़ो घर में जगह वे नी तो झोंपड़ी बणा देणी। अरे। के निंदक नेड़ो राखने आंगण कुटी बणाय। बणाय। अरे बिन साबुन बिन पाणी मलमल मैल धुल जाय। कबीर साहब तो लिखियो, सुगलिया थू मत मरजे, मरजे थारा पूत। पूत। और जीवतो थू सुगलियो करे न मर जावे, हो जावे भूत। भूत। और थू मत मरजे सुगलिया, म्हारी निंद्रा करेला कौन? के सुगलिया, ऐ सुगलिया थू उड़ जावेला, ज्यों बाळू री रेत। रेत। अरे जड़ा मूळ से जावसे, ज्यों मूळी रो खेत। अरे। अरे थू मत मरजे सुगलिया, म्हारी निंद्रा करेला कौन? कौन? महात्मा लिखे, सुगलिया थू गळ जावेला, ज्यों पाणी में लूण। लूण। अरे कहे कबीर म्हारो राम धणी है, थारो धणी है कौन? कौन? अरे थू मत मरजे सुगलिया, म्हारी निंद्रा करेला कौन? तो किणी सुगलियो नी करणी। नी करणी। अरे। केवे, खमा। झूठी निंद्रा कुबध कटारी, ए पहला तज दीजे। दीजे। और सतगुरु श्याम मुक्ति रो है दाता। अरे। अन शरणो वांरो ही लीजे। लीजे। अरे भक्ति राजी होने कीजे। जे थारो मन कयो नी मोने तो दोष गुरो ने मती दीजे। तो कि बड़े। अरे। आदूराम जी महाराज के। खमा। आला पिंगला भेली सुखमणा नित उठ दर्शन कीजे। कीजे। नाड़ियों रा नाम है। खमा। श्वासा चले। अरे। आला पिंगला के। खमा। सही भौण के। अरे। देखे श्वासा रो जिने सबर रो ज्ञान वे। खमा। आ डावी चले नी। अरे। ये आला। खमा। जीमणी है पिंगला। पिंगला। आला हूँ पलटण में पिंगला में श्वासा आवे। आवे। अन अगर दोई फुंडियों में श्वासा बराबर चले नी। अरे। उणने कह्या करे सूक्ष्मणा री घड़ी। खमा। और ए जीमणी भुजा हूं डावी भुजा में श्वासा चलती वे ने, दो ही बराबर सबर चलना शुरू हो जावे। अरे। तो उणने कह्या करे भद्रा री घड़ी। हाँ। सबर रो ज्ञान है, वे महापुरुष जाणे। खमा। अपन इतरो ठा नी, क्योंकि देखा देखी साजे जोग, मरे नी तो आवे रोग। भाई कोई हरोदो ले रहा हूँ, पर चीज गमे तो किण कने जाऊं? हरोदो लेण आळे कने। अरे। क्योंकि उणने सबर रो ज्ञान वे। ज्ञान वे। अरे। अने म्हारे जेड़े ठा ही नी वे, अई है, भुंडियों में हेडो ऊंसो खोसे, जके हूं ठा पड़े। अरे। उणूं ठा नी पड़े। खमा। क्योंकि जिणने सबर रो ज्ञान है। अरे। उणने ज पतो, आला पिंगला भेळी सुखमणा नित उठ दर्शन कीजे। कीजे। और त्रिवेणी रे रंग महल में। हाँ। अरे उनमुन आसण कीजे। कीजे। अरे भक्ति राजी होने कीजे। कीजे। जे थारो मन कयो नी मोने तो दोष गुरो ने मती दीजे। देखा देखी नी हजे। हाँ। देखा देखी तो एक दिन मारसा कोई मौखिक परीक्षा लेता। लेता। टाबरों री। खमा। बारे लेण बणा दी। अरे। एक के बच्चे ने मों बुलावे। हाँ। उणरो मौखिक इंटरव्यू ले। अरे। एक बच्चो होशियार हो महाराज, थारे जेड़ो। हमारे जेड़ो। हाँ, गयो मारसा रे होमे। अरे। मारसा पूछे रे भारत देश आजाद कदी हुयो रे? खमा। वो के मारसा भारत देश 1947 में आजाद वियो। तो कुछ नेता री गड़बड़ी, नवा संविधान लागू वेते वेते 1950 में भारत रा नवा संविधान लागू वियो। के ठीक है। अरे। उणे पूछ्यो, मारसा पूछ्यो रे भारत रा राष्ट्रपिता कुण है रे? खमा। उणे बच्चे कह्यो, मारसा भारत रा राष्ट्रपिता है महात्मा गांधी। गांधी। अरे। इणे के रे करेक्ट। खमा। तू तो होशियार है। हाँ। उण टाइम है। अरे। उणी टाइम है। खमा। वो बच्चो बाहर निकल ढूको। अरे। मारसा के रे थूं तो पास। 100 मों 100 नंबर। अरे। बाहर निकलियो, एक सोरे लारे बीजो सोरो ऊभो। खमा। उण टाइम में के रे मारसा मों काई पूछे? खमा। हमें उठे विस्तार ऊभो रे। अरे। अन हमजावे जेड़े तो उठे ऊभो कोनी रेवण। रेवण नी दे। उणे बूटिया पहरते पहरते। अरे। पूछे रे, थाने प्रश्न केणो उत्तर? खमा। के प्रश्न ने तू रेवा दे। अरे। मने तू उत्तर उत्तर कह दे। कह दे। प्रश्न मारसा आपे पूछी। अरे। उणे के पहले प्रश्न उत्तर है 1947 कुछ नेता री गड़बड़ी 1950। 50। दूजे प्रश्न उत्तरे महात्मा गांधी। गांधी। और तीजे प्रश्न उत्तरे भारत रा वैज्ञानिक खोज माथे लागोड़ा है। यूं कर वो बच्चो तो क्लास में गयो परो। अरे। म्हारे जेड़ो ठोठ वो सादी ढोके के हमके बंदो होळे होना पास हो। पास होई। एक बच्चो मोय जान है। अरे। अन उण ठोठ रो नंबर लागो। खमा। तो हमें देखो, हमें मारसा रे पेश हुयो ने। अरे। मारसा है, पूछे रे, थारो जन्म कदी होयो? अरे। के उणे ठीक कह्योड़ो। खमा। उणे के 1950, के 1947 हूं कुछ नेता री गड़बड़ी 1950। अरे। मारसा होमे जोर बेटे जन्म ते 2.5-3 बर लागा। लागा। पूछे रे थारे बाप रो नाम कहूं है? अरे। वो के महात्मा गांधी। गांधी। एने के रे महात्मा गांधी रो बेटो अजे अठे फरे। हाँ। के रे थारे ऊपरलो माळो खराब है, दिमाग खराब है। अरे। के मारसा भारत का वैज्ञानिक खोज माथे लागोड़ा। लागोड़ा है। नकल में तो अकल सही है। सही है। मारसा एक दिन बड़े स्कूल में मारसा एक क्लास में गया। खमा। तो आप देख लो, अच्छे टाबर हाका करे तो बोला को रे नो को। अरे। पण क्लास में मारसा जाए तो एकदम जाणे मुंडे में गुड़ दियो। हाँ, चुप। साइलेंट। अरे। मारसा जावते पूछो, छोकरा। हाँ। के हाँ सा। अरे। के आ रेलगाड़ी हेर मों गाम मों निकले। खमा। 10 मिनट, 15 मिनट पहला फाटक बंद क्यों वे रे? अरे। सोरे हेंग ही हाथ ऊंचा किया। खमा। थोरे जेड़ो महाराज बैठो लारे लारे। हाँ। बजर ठोठ। उणे दोई हाथ ऊंचा किया। अरे। उण टाइम मारसा तो रोज पढ़ावे के। खमा। उणे हेंग ठा कयो होशियार कयो ठोठ। के रे बीजोड़ा सोरा कर दो हाथ नीचा। नीचा। उणे कयो थारे जेड़ो तो ने। हाँ। उणे कयो अडिया थूं कदी होली दिवाली हाथ ऊंचो को करे। अरे। अरे बार त्योहार ही हाथ ऊंचो नी करे। खमा। आज थे दोई हाथ ऊंचा किया तो आज लाल ऑन थूं रेवण दे, थूं ही बता। हाँ, बताओ। इणे के रे लारे बैठे बैठे केड़ो 60 हाथ रो खाडो भरियो। हाँ, भरियो। ये करते हाथ रा नीसा बाळियोड़ा होता ठीक रहतो। अरे। ओ मारसा रे होमे पेश हुयो। खमा। मारसा के थूं ही बता। रेलगाड़ी हेर मों गाम मों निकले, 10 मिनट, 15 मिनट पहला फाटक बंद क्यों वे? अरे। सोरे के मारसा, ओए मन ठा कोनी। हाँ। के ठा है तो कह दे। अरे। के मारसा गाड़ी कितूं तसक्योड़ी आवे। ओहो। बॉम्बे हूं, कलकत्ता हूं, हैदराबाद हूं, अहमदाबाद हूं। अरे। तसक्योड़ी आवे ने फाटक खुली परी देखे। देखे। गाम में परी पड़े तो मकानों का भूखा काट दे। हाँ। जणो फाटक बंद हुवे, जणो मुंड लियोड़ी बुई जावे। जावे। उणे इतरो ही ठा। तो महात्मा लिखियो है। खमा। आला पिंगला भेळी सुखमणा नित उर दर्शन कीजे। कीजे। त्रिवेणी रे रंग महल में उनमुन आसन कीजे। कीजे। अरे भक्ति राजी होने कीजे। जे थारो मन कयो नी मोने तो दोष गुरो ने मती दीजे। कई सतगुरु सैन तरवारी दीनी। दीनी। गुरु महाराज सैन लखावे। अरे। गुरु कहीं घोळ नी पावे। खमा। का गुरु महाराज खन जाओ न भाई, है 100 बीघा जमी अपने नोमे करा दी। महाराज, वा कठी बात कोनी। अरे। क्योंकि महाराज तो वो है सैन लखावे। हाँ, रस्तो बतावे। और जको सैन हमज गयो। अरे। उनी भवसागर हूँ बेड़ी पार है। और सैन किणूं करनी? खमा। जको मिनख सैन में हमजतो होवे। अरे। सैन उसी से कीजिए जो समझे सैन में सैन। सैन। नहीं समझे सैन में उससे कीजिए वैण। वैण। नहीं समझे सैन में वैण में ऊण कोई लेण है न कोई देण। देण। अरे। तो महाराज के सतगुरु सैन करवा री दीनी। दीनी। आ निश्चय कर लीजे। लीजे। अरे आदू राम सतगुरु जी रे शरणे पर जीवत मुक्ति कीजे। कीजे। अरे भक्ति राजी होने कीजे। कीजे। जे थारो मन कयो नी मोने तो दोष गुरु ने मती दीजे। फिर महात्मा लिखियो है। अरे। के कालों के महाकाल केवा, वो देवों में महादेवा। देवा। अरे मोय पूळो मोय जाळ घणेरो, घर को न्याव कुण करे? कुण करे? अरे। देवता हुए। खमा। राष्ट्रपति करो, प्रधानमंत्री करो, महादेवीजे। अरे। महा कया करे मोटे ने। खमा। देवताओं में मोटा ही मोटा देव महादेव। और महादेव सबूं बेगा राजी होण वाला देवता महादेव है। महादेव। अरे। जो आप इतिहास उठान देख लीजो। खमा। जित्ता जित्ता राक्षस वृत्ति रा राजा होया, हाँ। वे सब महादेव रा भक्त होया। अरे। अब राजा रावण है, खमा। जरासंध है, अरे। बाणासुर है, खमा। भस्मासुर है, अरे। एड़ा है हुजरियोड़ी औलाद हेंग महादेव रा भगत। अरे। क्योंकि महादेव बेगा राजी वे। खमा। जो महादेव रे मोटा ही मोटा बेटा है कुण? कार्तिक स्वामी। कार्तिक भगवान। अरे। जो कवि है लिखियो है। खमा। कि कार्तिक है बेटो मोटको। अरे। कार्तिक है बेटो मोटको। अरे मोरिये री सवारी करे। अरे। अरे कार्तिक जब आवे कैलाश में जिणसूं मारो नाग डरे। कालों के महाकाल केवा, वो देवों में महादेवा। देवा। अरे मोय पूळो मोय जाळ घणेरो, घर रो न्याव कुण करे? महादेव के। खमा। मने तीन लोक रो नाथ के। अरे। पण मारे घरे एड़ी पंचायती पड़ियोड़ी है। हाँ। उणरो फैसलो कुण करी? आप महादेव रे मंदिर में जान महादेव रो परिवार देखजो आप। अरे। सब है आप जणो विपरीत बुद्धि रा जीव है। खमा। क्योंकि मोरिये रे नाग रे बणे कोनी। बणे नी। अन बळदिये रे शेर रे बणे कोनी। अरे। उण टाइम है। खमा। महादेव के मने तीन लोक रो नाथ के। हाँ। पण मारे घरे पंचायती पड़गी, इणरो फैसलो कुण करी? तो के भळे। अरे। के गणपत है बेटो लाडको, दुनिया प्रथम पूजा करे। अरे। ए गणपत है बेटो लाडको, दुनिया प्रथम पूजा करे। अरे। अरे लांबी पूंछ रो लावे ऊंदरो, जटा कुतर ने नुकसान करे। के मारे लाडका बेटा है कुण? गणेश भगवान। गजानन जी। अरे। अरे संसार में खमा। कोई मांगलिक कार्यक्रम में। अरे। आप देख लीजो। खमा। कोई भी मांगलिक कार्यक्रम में मकोन रो मोरत है। अरे। कोई जागण है। खमा। ब्याव शादी है। अरे। जितो भी है। हाँ। उणमें सबूं पहला पूजा किणी वे? गजानन जी री। वे को है? गजानन जी री सबूं पहला पूजा वे। अरे। जो महादेव के हूँ बाप तो बैठो। खमा। दुनिया बेटे ने पहला पूजे। पूजे। तो मारो जीव ठाडो है। हाँ रे कोनी। गणपत है बेटो लाडको, दुनिया प्रथम पूजा करे। अरे। अरे लांबी पूंछ रो लावे ऊंदरो, जटा कुतर ने नुकसान करे। कालों के महाकाल केवा, वो देवों में महादेवा। अरे। अरे मोय पूळो मोय जाळ घणेरो, घर को न्याव कुण करे? भळे। बड़ा। महापुरुष के। खमा। कि मारे सवारी है नौंदिये री, हरियो हरियो घास चरे। अरे। अरे घर की शक्ति बैठी सिंह पर, जिणसूं मारो नौंदियो डरे। महादेव रे सवारी कांणी? नौंदिये री। नौंदिये री। खमा। और देवी रे सवारी? सिंह री। शेर री। हाँ। और शेर रे नौंदिये री आपस में बणे कोनी। बणे कोनी। कवि लिख्यो भी है, रीरी कंसन संग तुले सिंह बैलन के साथ। साथ। ए रीरी कंसन संग तुले सिंह बैलन के साथ। अरे। अचंबा सुत मन ओखड़े सामर्थ तेरे पास। रीरी कया करे किने? सिरमी ने। सिरमी ने। अरे। और कंसन के किने? होने ने। अरे सिरमी रो भाग है। हाँ। होने हाथे तुले। तुले। अरे बळदिये रे शेर रे तो आपस में बणे ही कोनी। हाँ। पण अर्धांगी महादेव है। खमा। आधो है भाग शक्ति रो न आधो भाग शिव रो। शिव रो। शिव रो भाग है उठने नौंदियो ऊभो है। अरे। शक्ति रो भाग है उठने सिंह ऊभो। और वो नौंदियो शेर रे है, देखो हींग बावे बेटियों। हाँ, घड़ी घड़ी। वो शेर कह रे थारी आ हिम्मत। हाँ। मारे हमें बेटी करे। अरे। लेकिन त्रिलोकीनाथ बीच में ऊभा है जणो मारो वश पहुंचे कोनी। पहुंचे कोनी। बीजो थू रीरी कंसन संग तुले सिंह बैलन के साथ। साथ। त्रिंबा सुत मन ओखड़े। हाँ। त्रिंबा गाय रो पर्यायवाची शब्द है। अरे। और सुत के बछड़े ने। खमा। त्रिंबा सुत मन ओखड़े सामर्थ तेरे पास। पास। उण टाइम। अरे। भळे लिखे। खमा। कि मरिए पसु री लावे सामड़ी, जिणसूं मारो सिणगार करे। करे। अरे बिसू दाल मने दूंदूणे बोलूं तो ही मारे मार पड़े। महादेव रो वाद्य यंत्र है काई? डमरू। डमरू के मारो दुख होणो, मारे कितो टेंशन है। हाँ। मरियोड़े पशु री सोमड़ी ला। अरे। अन मारो हिणगार करे है। अन पछे मने बजावे। हाँ। जणो दोई पाड़ू मारे मार पड़े। मार पड़े। मरी पशु री लावे चामड़ी, जिण सूं मारो सिणगार करे। अरे। अरे बिचूं झाल मने दूं दूं ने बोलूं तो मारे मार पड़े। कालों के महाकाल केवावो, देवों में महादेवा। अरे। अरे माई पूळो माई झाळ घणेरो, घर को न्याव कुण करे? फिर केवे। खमा। भगवान महादेव रो वाद्य यंत्र भळे काई? हंख। वो हंख के मारो टेंशन हुणो, मारे कितो दुख है। अरे। हंख के असल दाळीदर नाम मारो, फूंक दिया सूं सांट पड़े। पड़े। हैं, असल दाळीदर नाम मारो, फूंक दिया सूं सांट पड़े। अरे। अरे बाप को पाणी कोई नी पीवे, बैन मारी घर घर फिरे। दाळीदर हूँ दाळीदर नाम है किणो? हंख रो। हंख रो। अरे। अब कहूँ केड़ो हंख वे जेड़ो। हाँ। हंख रो दाळीदर नाम है। अरे। लेकिन शंख के मारे में वा ताकत है। खमा। जेके इतनी ताकत है। अरे। मारी आवाज वे जणो तीन लोक रा देवता राजी वे। राजी वेणो पड़े। हाँ। भगवान इंद्र ने राजी वेणो पड़े। खमा। मारे में वा ताकत है। अरे। हेम सुता पत कर धरियो, दधि सुत करी पुकार। पुकार। अरे देव सभा रीझत भई, संत जन करो विचार। हिमाजली लड़की। पार्वती जी। पार्वती जी रा पति। महादेव। और कर नाम। हाथ रो। दध नाम। समुद्र रो। अन समुद्र रो बेटो। हंख। हंख। खमा। और हंख री आवाज वे जणो तीन लोक रा देवता राजी वे। राजी वे। अरे। और एक दिन तो हंख है नी, हाँ। उणी बहन है कुण असला जी? लक्ष्मी जी। सीप। हाँ। सीप हंख ने के, खमा। के थारे शरीर में गोंठो कीकर है? हाँ। अन यो दुबळो पतळो कीकर होयो? थाकोड़ो घणो है। तू थाकोड़ो घणो है। हाँ। अन अपणे परिवार में, इतना मोटा मोटा परिवार में, हाँ। अन थारे दुख केनो? केनो? बस सीप के। खमा। सीप कहे सुन शंख सहोदर, का दुख तेरे गंठ पड़ी। पड़ी। अरे सिंधु पिता भिड़ मुक्ता, चंद्र कला एक जोत सही है। सही है। अरे वा लक्ष्मी बड़ भगणी, निवास करे एक घड़ी है। घड़ी है। अरे सीप कहे सुन शंख सहोदर, का दुख तेरे गंठ पड़ी है। अरे थारे केणु गांठो पड़ी? हाँ। समुद्र जैड़ा बाप है। अरे। चंद्रमा जैड़ा भाई है। भाई है। लक्ष्मी जैड़ी बहन है। बहन है। अन थारे गोंठो कीकर पड़ी? हाँ, मोटा मोटा है घर में आपोरे। आपोरे घर में बड़ा बड़ा। हाँ। वो हंख के जके रो टेंशन है। हाँ, दुख उरो ही है। दुख उरो ही, मोटापणे रो ही दुख है। हाँ। के क्यों? खमा। के समंदर बाप है। अरे। पण मंथन कियो। अरे। खारो जहर। चिड़ियो सांस भरे कोनी। इण बात रो मने बहुत ही टेंशन है। बड़े। हाँ। केवल ये लक्ष्मी बहन है। खमा। पण इणी आदत खराब घणी। खराब है। हाँ, एक जगह कठे स्थिर नी रे। घर घर घणी फरे। हाँ। चंद्रमा भाई है। खमा। पण कोई रो भाई छोटे हूँ वे मोटो। अन ओ भाई मोटे हूँ छोटो। इण बात रो मने बहुत ही टेंशन है। टेंशन है। तात को नीर कोई नी पीवत, भ्रात को बिंद देख दुख सही है। अरे। चंद्रकला धिक चोट लवु, लक्ष्मी वा रोकी रहन एक घड़ी है। घड़ी है। अरे शंख कहे सुन सीप सहोदर, या दुख मेरे गंठ पड़ी है। ओ टेंशन कर कर मारे गोंठो गोंठो पड़ियोड़ी। जणो कवि लिख्यो है। खमा। असल दाळीदर नाम म्हारो, फूंक दिया सूं सांट पड़े। पड़े। बाप को पाणी कोई नी पीवे, बहन म्हारी घर घर फिरे। कालों के महाकाल केवावो, देवों में महादेवा। अरे। अरे माई पूळो माई झाळ घणेरो, घर रो न्याव कुण करे? तो कि बड़े। अरे। उण टाइम माता पार्वती जी के, खमा। थे इयों रो हेंगो री हुणियो। हाँ। मारो टेंशन होणो। हाँ। मारे कतो दुख। दुख है। के कोरो? हाँ। कवि लिख्यो है। अरे। 11 मूंडा है बाप बेटे के, बारू हाथी पेट भरे। भरे। हैं, 11 मूंडा है बाप बेटे के, बारू हाथी पेट भरे। भरे। अरे वो घर को धणी बैठो धूणी माथे, काम रत्ती रो ई नी करे। 11 मुख। खमा। पांच मुख महादेव रा। अरे। और सब मुख कार्तिक स्वामी रा। हाँ। किता? 11। अन बारो हाथी। हाँ। कुण? गणेश। गणेश जी। अरे। इयों रे पेट मोटो घणो नु तो जिमार जिमार परी थाकी इयों ने। थाकी। अने घरां धणी है। हाँ। धूणे माथे बैठा रे। अरे। अन एक रत्ती रो हियारो है कोनी। लोटी रो हियारो नी है। हाँ, लोटो को भरे नी। यूं। हाँ। के 11 मूंडा है बाप बेटे के, बारो हाथी पेट भरे। भरे। अरे वो घर को धणी बैठो धूणी माथे, काम रत्ती रो ई नी करे। नहीं करे। कालों के महाकाल केवावो, देवों में महादेवा। अरे। अरे माई पूळो माई झाळ घणेरो, घर रो न्याव तो कुण करे? पण महादेव, अरे। जिको ने महाकाल के। खमा। अकाल मृत्यु जो मरे, काम करे चांडाल का। चांडाल का। हैं, अकाल मृत्यु जो मरे, काम करे चांडाल का। अरे। अरे काल उसका क्या बिगाड़े, कोई भक्त है महा काल का। काल रो। महादेव रो भक्त वे नी, हाँ। ने काल नेड़ो नहीं आवे। इण वास्ते महात्मा कवि लिखे। अरे। कि सुख दुख तो आवे और जावे। जावे। हुक अने दुख। अरे। ए दोई भाई है। ए बाई। हाँ, जोड़ो। छोटा मोटा। हाँ। हनुमान प्रिंस सेनो ज्यों। ये दो ही छोटा मोटा भाई है। पहलो सुख निरोगी काया। काया। दूजो सुख घर में माया। माया। तीजो सुख बसना सुख नारी। नारी। चौथो सुख पुत्र आज्ञाकारी। कारी। पांचवो सुख पाड़ोसी परमेश्वर जोड़े। जोड़े। छठो सुख ए राज में वासो। वासो। अन हातो सुख वैकुंठों में वासो। ए हात हुक। हाँ। तो हुक है तो पाड़े एड़ो नैनो दुखी है। हाँ। अड़िए जेड़ो। हाँ। के पहलो दुख हाथ में होको। होको। दूजो दुख परायो जोखो। जोखो। तीजो दुख फळिया को झाड़। झाड़। चौथो दुख पराई राड़। राड़। पांचवो दुख पुत्र वे जुआ। जुआ। छठो दुख फळे आगे वे कुआ। कुआ। अन हातो दुख नार कुलक्षणा नार। नार। ए हात दुख। हाँ। सुख दुख तो आवे और जावे। जावे। अन धूप छाया वाला खेल करे। अरे। सुख दुख तो आवे और जावे, धूप छाया वाला खेल करे। अरे। अरे हरि करे सो खरी ओंकारा, गुरु चेतन बेड़ा पार करे। पार करे। अरे कालों के महाकाल केवावो, देवों में महादेवा। अरे। अरे माई पुलू माई जाल घणेरो, घर रो न्याव कुण करे? कुण करे? खमा महाराज। महादेव। अरे। एक भगत रे मां डोकरो होया राजी। हाँ। भगत मांग। हाँ। भगत हो असला थोर जेड़ो। होशियार का भोळो? भोळो ही हो। हाँ, यो। के बापजी कहूँ मांगू? अरे। थे मारे राजी हुया वो नी, हाँ। तो थोरे देणो वे जको देवो परो। महादेव रे गळे में नाग हो 9 हाथ लंबो। अरे, अरे। पकड़ा दियो, ले जा थारे न थारे पाड़ो है गोम रे घणो। घणो। वो लेन गयो घरे। अरे। लुगाई के आवो काळिंदर कठूं लायो? लायो है। के गेली काई लावे, वो तो गॉड गिफ्ट है। हाँ, इनाम है। वो तो भगवान रे दियोड़ो इनाम। हाँ। तो के एड़ो इनाम आपण को सहीजे, थे पाछो देन आओ। अरे। वो पाछो गयो महादेव रे मंदिर में जा भगवान भोलानाथ री स्तुति करी। अरे। भगवान पलक खुली। अरे। भगवान के बोल भगत। के बापजी राजी हुया तो आ माया थोरी लो। पाछी। पाछी। हाँ। तो के मने कोई धन माल दो। हाँ। डोकरे झोली में घालियो हाथ। अरे। हंक काढ़न दियो। खमा। के घरे ले जा। हाँ। पांच अगरबत्ती कर। अरे। और शंख बजा दे। हाँ। तू मन में साई जो कोई थारे काम हो जाई। इणे के न्याल हो गया। हाँ। ओ हंक इण हाथ मूं इण में लेन, इण हाथ मूं इण में। यो मंदिर निकलियो बारे। खमा। बेते बेते विचार कियो, हंक थे देखजो कठी मंदिर में एक वे तो। हाँ। हाडके जेड़ो दीहे। अरे, धोळो फट। महादेव के मोंगी तो कोई घणी होई। हाँ। अने इण हाडके कहूँ होई। अरे। जेड़े तो महादेव री आकाशवाणी हुई। अरे। कि भाई तू सावतो जो कोई काम थारे हो जातो। अने हमें घणी होई। हाँ। पण एक काम हो गयो भाई। तो? हमें थारे काम होई, वो थारे पाड़ो रे थारो ही डबल होई। हाँ, दुगणो। इणे के माळा मैं फेरी। फेरी। डोकरे ने राजी मैं करिया। किया। अने पाड़ो ही न्याल होई। हाँ। बजाऊं ही कोनी। ए लो। घरे लुगाई ने हंक ले जान दियो, कठी गूदरो पड़ में गाद दे। हाँ। भूले पोंतरे फूंक कदी भरजे मती। देजे मती। हाँ। ओ तो गयो परो कठी मजूरी करवा। अरे। बरसात रो मौसम हो। खमा। 2 महीना कठी मजूरी माथूं घरे आयो कोनी। अरे। अन अड़नू एक झूंपड़ी घास फूस री बणियोड़ी। हाँ। बरसात वे टपके घणी। अरे। इणे के रे भोलानाथ राजी हुईड़ा। खमा। अन हावी फोड़ा देखो। देखो हो। शंख निकाल बारे। अरे। पांच कीधी अगरबत्ती। अरे। अन वो शंख धु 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 बजायो। अरे। डोकरो होया राजी। खमा। आंगणे रे मों मोरां री बरसात वे। अरे। लुगाई के बापजी घास फूस री झोंपड़ी है। अरे। मोरों ने कहूँ माथे में लूं बापजी। हाँ। डोकरे री कृपा हुई। खमा। पक्को बिल्डिंग बणने तैयार। पण पाड़ोइयों रे डबल वे। हाँ। पूरे गांव में डबल माळे रा मकान। अरे। और 2 महीनों पाछो गांव में आयो। खमा। असला जी गांव री लोकेशन चेंज। इणे के बीजे गांव में आयो रो, कहूँ बात? अरे। इणे के आ खेजड़ी ऊभी। हाँ। ओ बावळियो ऊभो। ऊभो। ए लोण तो हागी जे। गांव तो होई जे। हाँ। पण इणे के वोन मती हो। हाँ। लुगावड़ी हंक बजा दियो। अरे। ओ गेट माथे। खमा। फळे माथे झोंपे माथे गेट माथे जाइन हेलो करियो आपरी लुगाई ने। अरे। के शंख बजायो। खमा। लुगाई राजी होयोड़ी के हाँ, बजायो ने काई कियो, भोलानाथ राजी होयोड़ा। अरे। अन फोड़ा देखो। हाँ। तो के मने दे हंक। हाँ। लुगाई देखियो धन माल तो मैं घणी मोंगियो। मोंगियो। पण मारी उतावळ में हाँ। धीणो कई मोंगियो कोनी। तो मारा घराधणी कोई धीणो मोंगता वेला। अरे। पांच फेरी अगरबत्ती कर दु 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 शंख बजायो। खमा। डोकरो होया राजी, भगत मांग। अरे। ओ के बापजी कहूँ मांगू? हाँ। मारे घर जके नव बेरा खुद जाणा सही। ए लो। 1 मिनट में तो कोई जेसीबी मशीनों लागी। अरे। उणने तो बेटा नव खुदिया। खमा। पाड़ोई रे डबल वे। हाँ। पाड़ोई रे घर जके 18 18 बेरा। अरे। बेरको के बापजी मारी एक बाजार बंद हो जाणी चाहिए। हाँ। मारी आंख फूट जाणी चाहिए। खमा। उणी तो बेटी एक फूटी। हाँ। पाड़ोई रे डबल वे काम। अरे। पाड़ोई हैंग भीतों पकड़े जेड़ा। खमा। बेरको के बापजी मारो हाथ कट जाणो चाहिए। अरे। बेरको के बापजी मारो पग कट जाणो सहीजे। खमा। पाड़ोही ने डबल वे। अरे। पाड़ोही तो हैंग डूला वे ज्यों। हाँ। घुड़के ज्यों ही बारे 18 18 बेरा। बेरा। मिनख आपरे दुखूं दुखी नी है। तो? इतरो पाड़ोही रे हुकूं दुखी है। हाँ। कि आपणे तो दुख किस्मत में लिखियोड़ो ही है। पण बेटो पाड़ोही होरी रोटी क्यों खावे? हाँ। इण बातूं दुनिया बहुत दुखी है।